आज जोखन से पैसा वसूली करके जाए, कोनो ना कोनो देरी बहाना कर चल बाहर जगह अरे जोखन उठो उठो जोखन ओए उठो। ओ हजारी भाई, हाँ कैसन बारो कैसन बारो? बिल्कुल ठीक ठाक और सब घर के सब लोग ठीक बानू? हाँ हाँ सब ठीक ठाक बा। साला मास्क लगा होता। ओह नो, महंगाई इतना बढ़ गई बा, खर्चा दुगुना हो गई बा, दिन रात महंगाई तरक्की करता। महंगाई बढ़ गई बा, खर्चा दुगना हो गइल बा। एकर यहाँ आवे के कनेक्शन का बा? बा भाई बा, आज से तू 1.5 साल पहले 30,000 रुपया ले रहला, उहे कनेक्शन त बा। ओ हजारी भाई, हाँ तने अर्जेंट बा, 5 मिनट में आवतनी बैठो। अरे बैठ, पैसा दे के जइह। आज हम आइल बनी पैसा उसी ले। अरे ऐसा मन चिल्ला, सब कोई सुनो ताटे। सुनता तो सुने दो, तार इज्जत कचरा होखता तो होखे दो, हमार पैसा चाही तो चाही। 5 मिनट बैठो, हमारा अर्जेंट बा आवतनी। सुनो, झाड़ा फिरे आज पैसा दे के ही तारा जाए के बा। आ भैंस बेचले बारो, ओ जा आ गाला में से निकाल के दो, हमरा पता चलल बा कि 30,000 में भैंस बेचले बारो तुम। यही से कुत्ता जैसन मन चिल्ला, कुत्ता जैसन। तू कुत्ते वाला समझे लो, कुत्ता का तारा पर सियार चिल्लाई तब तारा सुने मान के तू नहीं। oh, no! तू तारा पर विश्वास करके बिना लिखा पढ़ी के 30,000 रुपया हम तारा के देहनी, आ तू अंधविश्वास करत रह। आज हमरा के कहत रह कि कुत्ता नहीं चिल्लाता नहीं। सियार तार तो आ गए। आई हेंगा हेंगा का करत रह, सियार तार तो आ गई। तू हमरा के 30,000 रुपया देले बरो? हाँ, कौन सी के लिखत पढ़त के साथ देले बरो हमरा के? लिखा पढ़ी रे, विश्वास पर देले बनी तारा के। सबूत चाहे नू कि हाँ 30,000 रुपया हमरा के देले बरो। तू अभी बारा खिसियाई आ चिल्लाम, और तारी घर के लोग सुनता, तारी सुने दो, तारी इज्जत कचरा होखता। होखे दो, बदनाम मत करो। होखे दो, बदनाम भी होखे दो। सबूत बताओ कौन सी के बा कि तू हमरा के देले बरो? तार माइंड गरम हो गई बा, तू ठंडइबा तो याद करी हो। आ हम समझत है तारा लगे पैसा नहीं खे तो तू बाद में दे। ताहा भी 30,000 रुपया कहत रहा, खाए के दवाई नहीं के 30,000 में 5 रुपया तू देले बरो। तारा बियाह में 30,000 रुपया देले बनी, भुला मत। हम जानते हैं तार माथा गरम है। अरे हजारी भाई नहीं खा देले, कहत नहीं कि नहीं खा देले, हम ना देम। सुनो, एक बार हमरा तसल्ली खाती कह द कि तू हम 30,000 रुपया ले ले। कमाल बा, कमाल बा। जब तेरा अपने आप पे यकीन नहीं खे, 30,000 रुपया देले बानी, हमरा कैसे यकीन होई? सोचा सोचा। अरे ऐसे मत बोलो, हार्ट अटैक आ जाए। अरे हार्ट अटैक आ जाए तो हॉस्पिटल में चल आए। अरे हम मर जाए। अरे मर जीबो तो शमशान घाट में चल जाए। ओह नो, अभी तार मूड गरम में लागता। तू हम तारे से बाद में आके, ठीक बा, बाद में आके ले ले। ठीक बा, ठीक बा, ठीक बा, ठीक। पैसा तो इनकर देबे करती 2-4 दिन आगे पीछे, लेकिन ई तो साफ मुड़ी में के बाल उखाड़ लेता। अब तो पदा के देम, नहीं तो देम ना, बिना पदले देम ना। वहाँ तो मुड़ी में के बाल उखाड़ के रसरी बीन दी लोग।